धन की जय। सेवालाल रो वाजो नगारा, सांभळो रे गोरा बंजारा। सेवालाल रे गोरा बंजारा, सेवालाल रो, सेवालाल रो, सेवालाल रो वाजो रे नगारा, तम सांभळो रे गोरा बंजारा, तम सांभळो रे गोरा बंजारा। तम सांभळो रे गोरा बंजारा, सेवालाल रो, सेवालाल रो, सेवालाल रो वाजो रे नगारा, तम सांभळो रे गोरा बंजारा, तम सांभळो रे गोरा बंजारा। हो, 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 हो। सेवालाल रो वाजो नगारा। तम सांभळो रे गोरा बंजारा, सेवालाल रो, बाबालाल रो, सेवालाल रो वाजो रे नगारा, तम सांभळो रे गोरा बंजारा। बरोबर छ? वा, वा। सेवालाल रो वाजो नगारा, तम सांभळो गोर बंजारा। हा, वा। सेवा बंजारा समाजेम जन्मे लागो, बंजारा समाज कुळ उद्धार कर नाको। वा। बरोबर छ? हा, वा रे बाबा। उभा करा पण आपण काही ताकद काही ताकद कोनी। बरोबर छ? हा, वा। बापू 3755 गौदर सती कुळार माहित रायो। हा। पण 3755 म्हणजे कतरा खंडी वत भा? वा, वा। हा। 185 खंडी 15 गावडी वच। हा। बापू जको 12 साल तपेन बेठो। वा, वा। 12 साल तन कतरा वच? हा, वा। 175 पौर्णिमा आणि 175 अमावस्या। हा, तो म्हणजे 12 साले 8383 दन वच। हा, वा। बरोबर छ? हा। ए भीमा नायकेरो वेतो तो घोडा। हा। बोला। फुलमतीरो भाया बना नाको सिरा। ए हो। बरा लागा बंजारा। तम सांभळो रे गोरे बंजारा। सेवालाल रो, सेवालाल रो, सेवालाल रो वाजो रे नगारा। तम सांभळो रे गोरा बंजारा। तम सांभळो रे गोरा बंजारा। हो, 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 हो। भीमा नायकेरो वेतो तो छोरा। वा, वा। धूडमतीरो भाया बना नाको सिरा। हा। तम सांभळो गोर बंजारा। वा, वा। बरोबर छ? हा, वा, बाबा। सेवाभा जसो बोले जसे तारे जाते वंदावे पाऊले। हा। सेवाभा जेता बिना पण गोरू माई देव छेनी। छे। बरोबर छ? हा, वा। ओ साधू संते उपकार फिटेवाळ छेनी करतानी। हा, वा। आज मन फेर माई बापू चलो गो। हा। पूरा होटल काही। आहे। अरे sorry to man, sorry to God. हा। अरे मानव से ईश्वर सेवा होय। मनक्या जन्म एकदा मळस, पुन्हा मळेनी। मळे। जीव देवळ याडी बापूर सेवा करो। हा। आपण सेवा करे तर आपण सेवा करेवाळ छ। हा। 22 प्रांतेर आपण बंजारा समाज कविने विनंती केर छ। वा, वा। जेरो सातबारा कोरो छ। हा। जो मारा दारू, गांजा, बीडी, काडी काही व्यसन करतो बी। हा, वा। म व्यसन करतो बी। हा। तुम्हार औलाद व्यसन करे, महाराज स्टेज चढे दे। हा, देखा देख कसं। वो चौकशी करो। हा। मार नंबर लो। वा। मार 12 कॅसेट यूट्यूब वेगे। हा। मार औलादेर अतरकी व्यसन छेनी। खराब पुडी, तंबाखू, संबाखू काही छेनी। ठीक छे नी बाबू, फायदे छे। बरोबर छ? हा। जे कोई कलावंत आपणे बंजारा समाजे, हा। व्यसन के समाजे तो उठे देतो बिया, हा। तो ते चढे दे छेनी। बरोबर छ? आज बापू चलो गो के भजन काही करो। हा। बरोबर छ काही? बरोबर छ। भजन काही करो छ। हा। ए वारी वेला विठ्ठलो गमाताई रे। तेरी समेरा मरताई रात। ए वारी वेला विठ्ठलो गमाताई रे, भोजन कोरे मरताई रे। ए वारी वेला विठ्ठलो गमाताई रे, भोजन कोरे मरताई रे। भारी वेलाती चलो गो कमातानी रे, खुटेनी तमेन मरेतानी। अरे ब्रह्मा विष्णु महेश तीन भाई जन्मेन आये छो। वा, वा, वा। कडवान कडवा लोकून कळी छे। हा, वा नी बाबू। भजन पूजन कशासाठी? माणसाला माणूस येण्यासाठी। हा। सोनेत्री काय म्हणेल बाबू? हा। कारण भजन काय को? काय? ए संसार चालू भारी किलो मरा मरा। हा। बोला। गेला गेला तिथं मेला पाणी लो घरा। मार मर। वेला केले तमेन बांध दिनो घर। हा। मारी हवेली चलोगो मेलताणी रे। खुटेनी तोन मरेताणी। खुटेनी तमेन मरेताणी। वा, वा। शब्द ध्यान दो, आरटीओर गाडी हुबी छे। बरोबर कोनी काई? हा, भाई। खुटेनी तमेन मरेताणी। वा। बरोबर छे? ए, रे गीता बेलवना दुश्मन बेला। ए, बोला। हा। तीन भाई विनंती करी गेले, दोय भाई सामुती। हा, भाई। बात चालू करी आणि चली गी। हा। जीव त्यापणे में वेला तर मुळे पर बुंदी डाला छे। वा। आपणी गाडीनी भेट लागी छे। हा। ओ बेटा, दोरी दोरी रंगीन करी दो। वा। लेकिन कहा बेढवना दुख मता देता। हा। रसाई जावा इन बाई बाबरी लाए सा। ए बोल, बोल, बोला। दुख मत देस। हा। रसाई दोन बाईन पामणी लावतो। आंकी माई आसू भरताणी रे, खुटेन तमेन मरेताणी। वा, वा। तीन भाई ती भेन रजे में एक भेन चली गी। हा। एक भेन समझ यारी समझ बाप थो। वा, वा। पण तिन्ही भाईन विनंती केर तो 16 भाई सामुती। हा। बेटेती सावधान रो, शिक्षण गोळी लगा। वा, वा। सदाती प्रेमे गमेताणी याडी बा वागे ओसे वागो। हा, भाई। पुन्हा धर्म मळत काई? मळे। बरोबर छे? मळे बाबा। संसार माई भारी देना पडे। बोला। हा। बोला पिया, बोला। संसारे माई भारी वेला पडे। किदे कमाई वेला तन काढे। बरोबर छे? हा बनी। मोठे नानक्यान चले गे छोडताणी रे। खुटेनी तमेन मरेताणी। तमेन मरेताणी, खुटेवाळा छेनी। हवा, हवा। अंबाडीर भाजी जाऊन मिलो जार खादे। खादे रे। वो काळाजे में खूब परिस्थिती गंभीर रे। जणा मोडा खादे हो। जिरे माईती विषय निर्माण किदे रे। अरे वा, ई दादा चलो गो आज। चलो गो। हवने। याडी चली गी। चली गी। बरोबर छे। हवा। से काई म्हणे याडी बाप मळेवाळा। मळेनी, मळेनी। काई? मळेनी। एका बेटा देवा करत करा मला। याडीना बाबा पुन्हा गोरी मला। हे बोला। हो, बरोबर छे, गामे तांडेवा। हवा। तळमळ करे, हाल हाल करे छे। करे छे। बरोबर छे। हवा। आ बाप चलो गो। चलो गो। याडी बी चली गी, वनवासी वेगे तम। हवा। याडी बापेन उधार, याडी बापेन आधार छेनी। छे। बरोबर छे। हवा। ए याडी बाप चाले ते तुझा दोष आधार। ए बोला, बोला, बोला। कैक वेळा ती हमारी भाई जाऊन काही मिलो झारखंड चले गे। हवा। हमारी माता बहन नात्या बहुत बेटा बडू देख रे छे। देखे। बरोबर छे? हा। आप खरोखर मळेवाळा छे याडी आणि बा। छेनी। ए नात्या बहुत बेटा बडू। ए वा, वा, वा। ए बोला। ए हा, हा। बाप छेनी, मोटी बेन माई छेनी। छे। नात्या पोता बेटा पण जरूरी देख रे छे। देख रे रे। हमार जीवते आपणे याडी आणि बापेर जीवते आपणे माई सेवा करो। करो। देव जगेर माई कती याडी आणि बाप छे। छे, छे। बरोबर छे? खर वात छे। कारण दोई तिन्ही भाईन केर छे मन। काई? कारण भजन काई को? काई को रे? ध्यान दो। हवे। आची वागजो रे भाई भाई, होती मान मळ जागे माही। होती मान मळ जागे माही, होती मान मळ जागे माही। आचे वागजो, आचे वागजो रे भाई भाई, होती मान मळ जागे माही, होती मान मळ जागे माही। एके याडी बापेर पण तिन्ही भाई। ए बोला। तिन्ही भाई माई देखो सारखो लोई। हा, हा, हा। म्हातारे तो घरे माई, होती मान मळ जागे माई रे। आचे वागजो रे तिन्ही भाई, होती मान मळ जागे माई, होती मान मळ जागे माई। हो, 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 हो। आचे वागजो रे भाई भाई। होती मान मळ जागे माई रे। होती मान मळ जागे माई। आचे वागजावा भाई भाई। हा बा। जगे माई मान मळे केले आपण तीन भाई छा। छा रे। तीन भाई माई सारखो लोई छा। छे। एक मत घरे माई रेदो। हा बा। पण कधी कधी हमारो वेरोज कतो। कसो? हमार बिगड़ बागड़ कधी हम रोज थोडे बेसे में धर नहीं चाले छा रे। हा बा। पण कसो वेरोज? कसो? ए दुसरे भाईन करारे दारू बोलिया। बोल, बोल, बोल। जरदानी, जरदानी, जरदानी देवी। आहा। माई, होती मान मळ जागे माई रे। आचे वागजो रे भाई भाई, होती मान मळ जागे माई, होती मान मळ जागे माई। हो, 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 हो। दुसरे भाईन करारे दारू बोटी। हवे। जटानी दरवानी लढतानी भेटी। हा। हा, बापू। हुशार जो तांडे माई। हा। भाई भाई आचो रो। जटानी दळे मन कलनो सलाती प्रेमेती रो। हा।